हाँ। बारात चल देते महोत्सव में। वो क्या करेंगे? बुड्ढा घर रखते पड़े रहोगे। अरे काम आहो रे बाबू, कुछ न कुछ। हाँ, लेगा। अब लेके जाओ। त का करी, डोकरा खोखस के रहे 100 साल के। झांपिन भर के, लेकिन हमला शरम लागे, डोकरा देखी, ये कोन हे गा, ऐसे कही त हमला शरम लागे। ये बबा हे कही त हमला शरम लागे, साले। अब वो नानकन झांपिन तो हम ले गे। आ उही डहर, वो झांपिन तो बतावत हे तू करा। ये झांपिन काबर रखथे? हाँ। झांपिन प्रथा अब बंद होत हे। अब बंद हो गए, हाँ। अब वो झांपिन काबर रखथे, तेकर अर्थ ल कोनो नहीं जाने। नहीं जाने। मैं बतावत हूँ, झांपिन काबर शुरू करी। इही डोकरा ल भर के वो झांपिन लगी। हाँ। ओकर बाद अब वह बरतिया गिन त का कहत हे, जे झन बरतिया ते झन बोकरा रखे। अब बोकरा रखे त एक एक झन बरतिया ल एक एक ठी बोकरा ल खाए ल पड़ी। तब तो मैं लड़की के भांवर में हूँ। तब वो भाई को जंग जंग कूदत रिन, हाँ, नचई बंद। बंद। हम का करी रे, चले चल लौटा बारात में, लौटा लौटा। हमार नहीं ददा के है। हाँ। अब आके कैसे भागत हरे पुजारी होके, कैसे झांक के देखी था। हाँ। डोकरा है। का बात है, तोर सुने के नो है दादा। हम चली अब भागे। बताओ का बात है? हाँ, ना भाई। वो कहत हे एक आदमी एक बोकरा, वो सबे ल खाना है। है? तो हमार से तो नहीं हो सके। तो सुनो रे पुजारी हो, आए रहे कूद कूद के। यही तो सियान ह काम आथे। हाँ ना भाई। अब सुनो, झांपी में लाए हे तेकर अर्थ है। राहेर काड़ी है नहीं ओकर कोठार में। हाँ। वो ढेर वो बड़े आदमी का। हाँ, हाँ। ढेर कुड़वा है। हाँ, तो वो बोकरा ल भूंजत भूंजत खाए पुरता रख ले एक झन के। हाँ। सब ल भूंजा। और सही जो भूंजिन का करेजा, करेजा ल बचा दी। भूंजत भूंजत। अब बोकरा सिरा गे पूरा। हाँ। अब वो पगरई था का कहत हे लड़की वाले है, अब कामा ये ल हरावा। हाँ। अरे अरपा नदिया है, हाँ। तेन ल दूध में भरे ल पड़ही। आ तुहार भरे के शक्ति है तब तुमन हाव कहा। हाँ। फेर तहन निरस्त पर गे। फेर कहे चलो चलो बारात वापस जाही। ये डोकरा के फेर का हो गे रे बाबू, फेर खोल के देखिस। वो अरपा नदिया बोहावत हे 24 घंटा, ते में दूध भरे ल कहिथे गा। हाँ। ए तेरी थोकन बात में साले बारात फेरत हे। सुन, नदिया के पानी खाली करा पहले। हाँ। अरपा नदी के। हाँ। अब नदिया के पानी खाली करबे तो हम वहाँ दूध में भरबो गा। हाँ। और लोटा भरे थे तो हम कौन में हाँ, हाँ। हैं? दिमाग लगा दे। फेर वो देता हाँ, हाँ कही। अब वो मन निरस्त हो गया। अब तीसरा प्रश्न फेर हाँ। तीसरा प्रश्न में का करत हे, सुनत रही। ते शायरी मारबे ततका बेर बताथो नहीं। हाँ, हाँ। त तीसरा में का कहत हे, वो चनवारी बंधिया 4.5 एकड़ के हे, हाँ। ओला मैं अंगना में टिकिहंव, अच्छा। और टिके त वो खेत ल तुम घर ले गिहा। हाँ। तीसरा नंबर के शर्त है। अच्छा। अब फेर फेल हो गे बरतिया मन, यंग मन कुदई बंद कर। हाँ। अब कैसे करी के फेर वही ददा सुनाई। हाँ। अब तो बंधिया टिकहूँ टिकावन में कहत हे गा। अब फेर तुरंत ले गिहा त काम के। हाँ। नहीं बरत भांवर नहीं दाव। तब कही अरे जरा से काम न सुनो रे बाबू। जाके कहिहा, वो बंधिया ल अंगना में लाके टिकही। हाँ। अरे हंदा कोपरा गोदरेज अउ सोफा सेट ला अंगना में लानथे तभे हाँ, बरतिया ना भाई। लगथे। हाँ। इतनी दुकान ला त नहीं बतावे। हाँ, हाँ, हाँ। तब वो बंधिया लानिहा अंगना में। हाँ। हाँ, तो हाँ दादा, मंजूर है, पर वो चनवारी बंधिया लान के अंगना में टिक। ठीक। तब हम लेगबो उठा। हाँ, ना तब ओकर दादा हैं? काम ऐसे। हैं? तब वो देखते रुका, तभी किथे हवय सियान ते हवय। हाँ, ना क्या? नहीं, ये तुम्हारे भी हाँ।